लगाय ससरेन फोन। हा। अबे ससरे तालमीच वेगे छ। झोप जागच वेगो छ नी। अबे वटाय ससरो। हा। हॅलो मामा। कसे छो? कसे छो? वळखे कोनी? वळखे कोनी? तमार जमाई बोल रो। तमार जमाई बोल रो। वेगो जेवण। वेगो जेवण। तबियत ठीक छ का? तबियत ठीक छ का? मार मामीन दोनी दी शब्द बोल। मार मामीन दोनी दी शब्द बोलू छु। हा। हॅलो मामी। कसे छो? कसे छो? वळखे कोनी? वळखे कोनी? नवीन नवीन जमाई बोल रो। नवीन नवीन जमाई बोल रो छु। 2025 मॉडेल वाळो। हॅलो मामी। ठीक छो का? ठीक छो का? वेगो जेवण। वेगो जेवण। भांडा घसना के? भांडा घसना के? कोनी, तू जो घसेन तवार बुड। हॅलो मामी। मार साळी पिंटी कच? मार साळी पिंटी कच? दोन्ही दी शब्द बोल। वही पिंटी एक आखी ती भोकनी रच, वोनी काई मोबाईल कनाई मालम रही। वा। ऊपर ती नुच करती। हा। हानुच करती आवचू। अन परती आतानी पटको मोबाईल खोसलं तर कुकच। हा। बोलनी रे बेराई। तू तारो सत्यानाश। मोरो भेणो नु मार साळी। साळी। आणि वेगो समाजेर माई। वा। करतानी से मळिया। हा बरा। सुख माझा सारी वाटे। संत के, माय बाप केवळ काशी। तेणे न जावे तीर्थासी। अरे जते लगेच याडी बाप छ, याडी बापेर सेवा करा। आणि याडी बापेर सेवार माई तम हम रे जावा। सेवा एक अंतःकरणेती याडी बाप जर आशीर्वाद दे दिने नी बाई कनाई, वो बेटान कनाई कमी प्रेम भेन। हा। आणि तम छो, याडी बापेर कृपा तमा पर छ। अच्छा, अच्छा, अच्छा। करतानी तम तालुका लेवले प आतानी छो, करतानी तमार पात्र दी तारी तालुका। वा। ती तमाती तमारे लेवलेर माई नाम लच मनक्या। लच, लच, लच। अरे खेडार माई नाम लेरे कोनी तरी बी चोकेर माई नाम काढ रे, तमार कतरा किंमतवान छो त। वा। आणि काई करो छो बजो पिसान। हा। काई करो छो रपियान। इतना चोकेम नाम तमार काढ सकच। काई करो छो पिसान। खूप दिटो मा। हा। आज 18 वर्ष वेगे मन रनिंगेन भजन चालू छ। हा, 18 वर्ष। 18 वर्षेम काई न देश फरोवी, 19 वर्ष लागोच मन। काई न देशेन लुटो 20। थांब रे। काई न देशेन लुटो 20। अब छ जको तो केवो लागिये? मन पिसा चाई। हा, दो मत। चाई नी हो। मग पिसा सारू कोनी आहे? पण जत्रा पण रे, जे जेन वापिस झाल्या तनी। खरं जो लप लप किदोय माय बुका। टण टण वाजवी। हा। पिसा चाई नी। चाई नी। या जीवनात पिसा कमी छे। अनु गमत ती का? म्हणजे? हा, कार्यक्रम वेर बादेम दिये कोनी फाटाप जान विचकायन लग जाय वाळा। हा, पिसा चाई नी, पिसा चाई नी। और सातो आहे आता बगर हांगोळी। हा, पिसा चाई नी। दे दो भडा। कतराई कमाव। हा। अरे कोटीती कमाव। टोटल महाराजेन दे दो। अब तूच के रोजी नी कतराई कमाव। पिसा कामी छे। छे, छे। या जीवनात फक्त 3च रुपया कामी छे। 3 रुपया। या जीवनात लागे 1.5 रुपया। हा। सगाईम लागे, गोळेम लागे। हा। सबसे लागे। लागे। पण नेमे 3च रुपया कामी छे। 3 रुपया कामी। कुणसे? केन मालम कनी। अरे तू महाराज, तू कनी ना, मन काई देखरो छी? केवढी देखरो रे बुगा। 3च रुपया। 3 रुपया। कुणसे? केन मालम? अरे मन काई मालम रे? छोरा वेगो। केन? छोरा वेगो। केन हुयो रे बापू छोरा? छोरा वेगो। अरे केन? अमन। केन, केन बा छोरा? मन काय मालम, तोन वेकर वेर केर को? कोनी, कोनी, हमारे प्रकार, हमारे एप्रिल तारीख, 5 तारीख वाया हुयो। 5 तारीख महाराज पुंगी वाजी एप्रिल। पुंगी। आवडी रे। 5 तारीखेन वाया हुयो मा। 5 तारीखेन केरो तुझ नी। एप्रिलेर 5 ना। एप्रिलेर 5। हा। वा। एप्रिलेर 5 दोई भाई वाया हुयो। दोई री भोंगा वाज गे। भाई मत करे। वा। अन अब, हा। अब एप्रिल आई कोती पण हमार विजून 15 एक दिन वेगे। वेगे, वेगे। हमार विजून छोरा हुयो। ए टीका मन कोनी हुयो, मार बाईन हुयो छे। हमार विजून छोरा हुयो। इंदुन वाटे लग जाय, मन क्या कना छोरा दे रोज करे। हानू छेनी हो। हा। पण भगवानेन देखे सारू। शाबास। पण जीवनात 3 रुपया कामी कुणसे छ? 3 रुपया कुणसे महाराज? कामी लगावा। लगावा, लगावा रे भिया। ये जीवनात 3 रुपया कामी कुणसे छ? कुणसे रा? छोरा वेगो। वा। अन छोरा वेजायर बाद आपण ओर गाडाचा। गाडाचा। छोरा वेजायर बाद। शाबास। आपण ओर गाडाचा। गाडाचा रे भिया। आणि ओरे बराबर 1 रुपया गाडाचा। वा। ओरे बराबर 1 रुपया। 1 रुपया गाडाचा। शाबास। ओ 1 रुपया कामी लागो। लागो रे। दुसरो रुपया। दुसरो। छोरा नानक्याती मोठो वेगो। वा, वा। जना ओर वाया कराचा। हा। वाया करतो म्हणा। वा। ओ वायार मा 1 रुपया लागच। लागल, लागल। जेन आपण काचा। हा, हेलेरो। हेलेरो रुपया। वा। दी वेगे। दी महाराज। तिसरो रुपया। तिसरो। जना मनक्या मरच। मरच। जना कपाळेन लगावच। लगाव। आणि ओ मनक्यान मतान ले जातानी। वा। शमशान भूमीन भाडे सारू ले जावच। वा। पण आधी वाटे थांबतानी रुपया का मागच। हा। आणि भाटा एक दाबदच। दाबदच। हे जीवनात 3च रुपया कामी छे। 3 रुपया कामी। अरे कोटीती कमाव। करोडेती कमाव। करोडेती कमाव। लाखेती कमाव। लाखेती कमाव। जीवनात 3 रुपया कामी। हे जीवनात 3 रुपया कामी छे। 3-3 रुपया रकाडो, बाकी से महाराजेन दे दो। लाव घर जाव, संदूक न उपडो तो हमार ढोलकी बजावाळे ले जाव। अनु छेनी हो। अवनीर। केर रुपया केर कामी आयेवाळ छ। हा। ई मनक्या पिसाती जर बचेवाळो वेतो, वा। तो तम हम रामराव बापून मर्यादे वाळते कोनी। शाबास। रामराव बापून पिसा डगेप सवार देवाळते, अतरा पिसा वोर कन र बा। वा, वा। अतरा पिसा तमार कन र। रा, रा। तमारे बावलेन। हा। कोनी मर्यादे वाळते, वर्षो संत तमने रामनेन मळेनी र। मळेनी रे भिया। संत तो खूब दिटो। वा, वा, वा। वो पुंगी वजारा तो भकम छे। भकम रे भिया। गली गली हिंडच न पुंगी वजाच न पुंगी वजान कच वो। हा। तुझ्या घरामध्ये ग बाई ये। या, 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 या। काई कांदरोची रे। तमार पुंगी मस्त वाजरी। हा। तम सवार जाव छो काई मांगे? कत? तू मांगेनी लगाड देवा रे तू। तुला दोन मुलं हाय ग बाई। अतरा कांद मत मरमर जाई। करन। वा। असे मांगेवाळ भकम आवच। भकम आवच रे भिया। तमार हमार रामराव बापू वेन चलो गो, वसे मनक्यार तोल वेनी जे संत श्री रामराव महाराज। वा। आज ये समाजेर माई खरो खास देव चलो गो। शाबास। हमारे, हा, ए भजने खुश वेतानी विलास चव्हाण माजलगावकर वा इंदूर समती हमने 101 रुपया बहुमान छ। विक्रम राठोड मिस्त्री इंदूर समती 101 रुपया। नवनाथ सेठ चव्हाण, हा, साकेगाव बराबर। इंदूर समती 101 रुपया बहुमान छ। हमने 100 रुपया बहुमान दिने सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज। वा। एक समुद्र मा कमळेरो फूल तो जो तमार संसारे मा, तमार बाल बच्चानो आणि तमार नात्या पोतेन गणगोतेन सही सगासेन मार गोरमाटी समाजेन सेवा भाया सेना आनंद रकार। आस्था वंदन करतानी मुन्यागीर कार्यक्रम सुरुवात। वा। तुका माझा चारी बापे। याडी दरकारे। याडी बापेरो। सुख मला याडी बापेरो। किंमत छो सजनो। चले गया याडी बाप पुन्हा मळेनी, संत के। संत जीवनेर माई के, माहे बाप केवळ काशी, संत के, म कोनी केरो। हा, साधु संत के, माहे बाप केवळ काशी। तेणे न जावे तीर्थासी। तेणे न जावे तीर्थासी। वा, वा। माहे बाप केवळ काशी। बस जते लगस याडी बाप छ। वा। तो याडी बाप तमने हमने भगवान दे दिनो छे, शरीरेन कामी लगा। शाबास। ये शरीरेन कामी लगाय सारू भगवानेर भजन छ करतानी साधु संत परमात्मा कच। हा। जीवन नाही आधार छ। अच्छा, अच्छा। करतानी यात्राच कोनी। वा। पण याडी बाप आपणे सारू काई किदे? काई रा? रात दन तो खेतेम काम किदी। हा। रात दन खेतेम काम करेर बाद। शाबास। याडी जगुन एक टाइमे भूको सोगी। वा, वा, वा। बेटा, उ दोन सवा खराई, उ याडी छ। याडी छ रा। अतराच कोनी। हा। दना नानक्या बाळे टाइमे। एक महिना झडी लागती ती रे। भाई वा। ओ झडी माई तेरा सवारी रो। याडी बापेरो। याडी बापेरो। याडी बापेरो। एक महिना झडी पडती ती। अरे बाई सरदी आती ती। सरदी म तेरा गोतेरो। हमारे मोहन पवार, गोरगावण्या आणि एक साकेगाव, इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान छ। हमारे मोहन भिया सुंदर असो गायन किदो जना, वा। सेवाभायार दीदीन, गाना सुंदर असे तपेती, सुंदर असो गायन किदो, आवाज सुंदर भगवान ओन सेवाभाया खरो खास आवाज दे मेलो छ। हा। आवाज कोकिळानी आवाज छ जी, किंमत छ करतानी साधु संत कच, सुख मळ जाय चारी वातेरो, प्रेम मळेनी। मळेनी याडी आणि बापेरो। वा। जते लगस याडी बाप छ, याडी बापेर सेवा करा। यानच दान करणो लागे, दान, आज दान कररे छा आपण। दान, दान। अन्नदान। अन्नदान। दान म्हणजे कमी छेनी। दान करो। येन के मेले याचसाठी केला होता, आता शेवटचा दिवस गोडवावा। शाबास। सवार, सवार जेन महाप्रसादेरो कार्यक्रम छ। अच्छा, अच्छा। जेन महाप्रसादेरो कार्यक्रम दान करणो मनक्या। दान, दान। हा, दान, दान। रक्तदान। रक्तदान। मतदान। मतदान। हा, अन्नदान। अन्नदान। कन्यादान। कन्यादान। पिसादान। पिसाई दानच करे तू, मन का देख रो तू? अंग देखनी। पिसार कोनी केरो म। हा। पिसार बात छेनी। छे। पण का केरो छु म? का? दान कररे छो तम। दान। म के दिनो तमने स्वयं एक बात। कनी बापू? ओ सारू 1 रुपया खर्च किदे नी। हा। वो आपणे सारू 2 रुपया रकाडे जी नक्की छ। हा। रकाडो छो ना? रकाडा, काई मंदिर देखनी महाराज। काई मंदिर छ? एक नंबर। वा, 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 वा। आज हा आबा हरदा गाई तो ना। वा, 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 वा। वा। काई आनंद लागरो विजू। एक नंबर। मंदिरेम चलो गो। चले गो। मंदिरेम देख लीधो। देख लीधो। सारी पेट भरा गो। तू बाटीच खादो कोनी। खादोच कोनी। खादो कोनी? हा, वाटे दोड बाटी कोण दाबो? काई मत करे तू। हा। पण असो मंदिर छ। एक नंबर। ये मंदिरेन देखन खरो खास आनंद लागो विजू। भयानक। काई मंदिर छ। एक नंबर, काई सभा मंडप छ रे। काई सभा मंडप छ। एक नंबर, पौरागड फेल छ। आज पौरागड फेल छ, खरो खास पौरागड आता छ रे। आता छ रे भिया। खरो खास पौरागड आता छ। हा, मंदिर एक नंबर छ। मंदिर एक नंबर छ। हा, टांडो आचो छ रे। टांडो आचो छ। हा। एक नंबर टांडो छ। एक नंबर छ रे भिया। हा। महाराज भी बांधोस। माई बांधो छु। हा। मार टांडेर माई। वा, वा, वा। 1500 घरेर वस्ती छ। 1500 घरेर वस्ती। मार टांडेर माई म एकलो कोनी बांधो। हा, वर्गणी किदो। वर्गणी किदो। सारी टांडे। सारी टांडे फरो। Pure corona. Pure corona माई। जीवेर परवा किदो कोनी। जीवेर परवा किदो कोनी। मुंडेन मास्क लगाय। मुंडेन मास्क लगाय। सारी टांडो फरो। सारी टांडो फरो। 3.5 लाख रुपया जमा हुए। 3.5 लाख रुपया जमा हुए। 2 लाख खागो, 1.5 लाख दिनो जो वागड़ा। मंदिरेर पत्थर राम राम करे छुटा। अला, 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 छुटा। ए, बस भगवान छच कत। हा, मंदिर। हा? वा। भगवान ओमाई छेनी। छेनी रे भिया। भगवान छ कत। हा। देवा कोनी बेटो देवा रे बाबा, देवा बेटो बाई के। देवा कोनी दिखायो देवा रे बाबा। देवा बेटो बाई के रे। ए देवा कोनी दिखायो देवा रे बाबा। और आइए, हाँ। ये भजने पर हमारे श्री श्री प्रभाकर सेठ पवार, वाह। हाँ, वाह, वाह। हमारे श्री प्रभाकर सेठ पवार, येदुर सामती हमने ना, हाँ, जेरा नवरेली धावलो होता करतानी हमार सांभळ मेलो काई को पवार साहेब। हाँ, बराबर छ। हमार पवार साहेब प्रभाकर सेठ सांभळ मेलो छ। हाँ। एक नवरेली धावलो छ मारे यूट्यूब पर, तो सांभळ मेलो छ करतानी हमारे प्रभाकर सेठ सामती हमने ना 201 रुपया बहुमान छ, सेवा भाया विडंबा। आणि हमारे तिजियाबाई चव्हाण, येंदू सामती 201 रुपया। सुरेश, हमारे सुरेश जगन्नाथ चव्हाण, येंदू सामती 101 रुपया। आणि हमारे जेन विठ्ठल पवार सर, येंदू सामती 101 रुपया। आणि विनायक शेठ राठोड आणि प्रभाकर चव्हाण साहेब, येंदू सामती 100-100 रुपया बहुमान छ। हा, करण कसं? मेरे भाइयों, ये भजन खुश वेतानी हमारे भीमराज राठोड, येंदू सामती 101 रुपया, सुभाष राठोड, येंदू सामती 101 रुपया, आणि हमारे रघुनाथ चव्हाण सरपंच, येंदू सामती 101 रुपया, हमारे प्राध्यापक श्रीराम चव्हाण, अंबड, येंदू सामती 101 रुपया, अशोक चव्हाण सरपंच, येंदू सामती 101 रुपया, सुनील चव्हाण, घुमटवाडी, येंदू सामती 101 रुपया, संजय रामदास चव्हाण 101 रुपया, आणि हमारे हरेश प्रभाकर पवार येंदू सामती 101 रुपया, योगेश राठोड साहेब येंदू सामती 101 रुपया बहुमान छ, आणि हमारे बबन राठोड मिस्त्री 101 रुपया, बबन राठोड साहेब येंदू सामती 101 रुपया, आणि हमारे विलास पवार सर येंदू सामती 501 रुपया, सुरेश चव्हाण शेठ येंदू सामती 201 रुपया, आणि हमारे दिनकर चव्हाण सर येंदू सामती 101 रुपया, अशोक चव्हाण सर येंदू सामती 201 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराज आशीर्वाद। पण भगवान, पण आपण समाज काई साधा छेनी। छे, छे। आपण समाज असो छ। शाबास। जसे की मार भजन आप ध्यान देन सांभळो, मस्त बेस गेचो। हो, सांभळ, तूच बोलता। का केरो छु मग? वा। पण आपण समाज काई आते होते का बा? हा, हा। आपण समाज काई येते होते काई? छे, छे। मग तमाम काई भिकारी वेते काई? हा। अरे तमाम। वा। जेन हिरारो व्यापार करतो तो मारो गोरमाटी समाज। हिरारो। हा। वा। ओतेती मारो समाज छ। अच्छा। हमारे राम भाऊ राठोड साहेब, येंदू सामती 201 रुपयारो बहुमान छ। वा। बारी उडो तारो इतिहास। बारी उडो तारो इतिहास। अरे वा रे वा। पेनार छोरी ढावलो करती ती। वा। पेनार छोरी ढावलो कर। हा। 4 वाजता ढावलो कर विजू। 4 वाजता। चारी वडीन बाई मनक्या बेजाव। चौथे पोरे ढावलो। दिवसा नरवेली बसार। वा। चारी वडी बाई मनक्या बेजाव, चौथो पोरे ढावलो कर। 4 वाजता ढावलो कर। असो ढावलो कर। नायक कारभारी। नायक कारभारी। गोदडीम रोव। सुते सुते नायक कारभारी रोव। गोदडीम रोव। गोदडीम रोव। गोदडी छोचो बिना कोनी सुकाव कस। मन काय मालूम ना, पेनार लोक कसो को केरो छी। छो मिना कोनी सुका? ऐ छो मिना सुकावच कोनी कस। म्हणजे असे तर क्या मग? हा, वो रोते तेच कसं होत रा। पेना। हा। चारी वडीन बाई मनक्या बेजाव। बेजाव। अन नरवेलीन आदी वसालेला नरवेलीन ढावलो शिकाव। ढावलो, पेनार छोरी ढावलो आव। पेनार छोरी ढावलो कर। कर। खरो खास तांडे नगरी लोक रोव। रोव, सारी टांडो रोव। से रोव। अबेर छोरीन ढावलो आरोच काय? अबेन ढावलो आरो कोनी। अबेर छोरी कोपरे कन बेजारी तन happy birthday to you. काही मत करे। ए, छ जको केरो छी। हा, वा, तू बुडगो। वा। ढावलो बुडगो। शाबास। संस्कृती दने तिथं बुडती चाल रही छे। चाली रे, चाली भिया। तरी आपण तमाम ठिकाणी जा, देख मार पेनार ढावलो। वा। काई की मार छोरी? काई रा? मार याडीन कवडी शब्द की। की। कतरा ज्ञान आपणे गीदेर माई छ, आपणे ढावलेर माई छ। अच्छा, अच्छा। कतरा ज्ञान आपणे समाजेर माई छ, मार छोरी याडीन की। वा। काई की? हा, वा। ए, या, काळो गोरे आणि लोभ याडी या। काय आहे गो तो? अल्लाह ते हया तो कर्यावं चायनी। मग तू रोज काय मग? अन्न किदे तरी भांडेची, किदे तरी भांडेची वा। ए या काळो कोडे आणि लोभ याडी। थांब रे। वजी की छोरी। वा। देख कवडा ज्ञान छ। हा। वजी की छोरी। शाबास। ए या, ओई, कुटे मा, जीवया, माचळेरी, जाए फेको यारी आया। काई ताल छ काई, या, या, या। अल्लाह की कर। वजी की छोरी। हा। ए, या, ओई, जाए मा, नानी ओटी, माचळी, फंदागी यारी आया। वजी की छोरी। हा। काई की? शाबास। ए या, आजुए जे, तारी, यान बोली, अनादावरे, लाडली, जलमेली, पंदागी याडी आया। इचा पण ढावलो। अब ढावलो मावलो करी कोनी आप। अब। ए, अब ढावलो छे आप। हा, हा। अब उच। हा। मला लगीन करा पाहिजे। मला। गाणं कतो काय आज? हा। अब ढावलो बुड गे नी रे। ढावला बुड गया। अब गीत आवगे। गीत आवगे। अब तो एक नवीन गीत आहे। कोणसो बापू? समधी आता माता बेस, मरशार पूत आपा बेस। तारो ढेगरो मेगरो बळी येतो मन मत केस। नवीन गीत झाली। बुडगे। बुडगे, बुडगे। खरी वाते पाणी फरे लागो। फरगो, फरगो मारा। खरी वात समाजेम रेगी कोनी। अब गाना आवगे, डीजे वेगे। अब गाना आवगे। डीजे आवगो। अब महाराज वाया किदो। किदो। डीजे कोनी किदो महाराज। हा, डीजे कोनी। यूट्यूब पे वाया देख सको छो तम, डीजे कोनी। हा। डफडा वाया किदो मग। डफडा नाचो जो वाग्या। म कसे नाचू, म तो वेतडू वेतो रे। हावनी। म कोनी नाचो। हा। पण वाया किदो डफडाप। डफडा वाया किदो। हा। वा। वाया डफडाप किदो। 15,000 डफडा। 15,000 डफडा। 10,000 कोट। 10,000 कोट। हा, बूट। बूट। Socks. Socks. कमरपट्टा। कमरपट्टा। कडेन तलवार। कडेन तलवार। छाती उपरेन दस्ती। छाती उपरेन दस्ती। मातेन टोपी। मातेन टोपी। हातेम कटोरी। हातेम कटोरी। आंगांग डफडा। आंगांग डफडा। लार लार जसो जोकर चालरो जिम टुटुक, टुटुक, टुटुक। म्हणजे म अवतार माव जोकर नी। म्हणजे काई जोकर दकारो होतो नी, कपडा इथे एक पेर मेलो जको। अब्बा डब्बा जब्बा। कपडा ही कत मळगो तो नी। हा? हा। करतानी साधू संत डफडा वाया किदो जावे वाळा डफडा। हा। हा, डफडा लेन जसो नरवेली वाळे रोदगो। हा। ओ नरवेली वाळा गाना लगाय। गाना लगाय। नवीन गाना। नवीन गाना। भांगो, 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 मारा चंडी भांगो। नवीन गाना लगाय। अनुभूत करे। वा। म्हणजे हीच। शाबास। हरी बोल। होळी रमते ते, दिवाळी रमते ते। वा भाई। होळी माई भोजाईन बांधते ते, भोजाईन बांधते ते। वा, वा, वा। जना होळी रम, होळी माई भोजाईन बांध, भोजाई रेतानी देवरेन बांध। हा। मजारो बोलणो रो विजू। आवनी, आवनी। पेनारो बोलणो असो र। वा। मोसरेरो बोलणो र। मोसरेर बोलणो। पोरा पेनारो बोलणो। वा। हो? वा, वा। भोजाई जर देवरेन बोलेर विय। विय। तो भोजाई मोसरेन बोल। मोसरेन बोल। छेळीवाळो देवर, छेळीवाळो जर विय। हा, छेळी चरायवाळो जर विय। छेळी चरायवाळो देवर विय। हा। ओन भोजाई केद। केद। मार छेळीवाळो। हा, ए छेळीवाळो बाबा। छेळीवाळो बाबा। ढोरूवाळो बाबा। ढोरूवाळो बाबा। हा, गावडीवाळो बाबा। गावडीवाळो बाबा। बळदेवाळो बाबा। बळदेवाळो बाबा। हानू क। वा। पण आब बोलणो वेगळो वेगळो विजू। आब बोलणो वेगळो वेगळो महाराज। आब बोलणो वेगळो वेगळो। शाबास। आबई बलावच। बलावच, बलावच महाराज। आबई देवर बाबान, देव भोजाई। हा, देवरेन बलाव। देवरेन बलावच। शॉर्टकटेम बलाव। शॉर्टकटेम बलावच। ए छोटा थम्स अप एवढी आकस। बोलणो वेगळो। शॉर्टकटेम रे। कने कधी खरी वाते पाणी फरे लागो। फरे लागो रे भिया। करतानी तमनेर कूचू म। हा। चार दने जिंदगानी मळी छ। ई जिंदगी बार बार मळेनी। आयचा जन्मेन कधीतरी सेवा करा। वा। चार दने मळो जनम। वा। चार दने मळो जनम। वा। गर्व माता करा। वा, वा। जिंदगी एक दिनो रे भगवान सेवा भाया। वाह। भोळा नाको तमने न मने न एके जागे पर हात जोडू छू सेवा भाया म तोन सुखी रकाड। वाह। हे आनंद नगरे वाळेन। वाह, वाह। वेला केलाती वेळ काढन आयो तमारे सेवामा। चूक भूली माफी मांगू छू सेन, माफी मांगू छू सेन। भगवान सेवा भाया, ए मोतीवाळो सोबते मादी माया, सुखी रकाड नायक कारभारीन, डाये साणेन नानक्या मोठेन, याडी बापेन, बेन भाईन, मित्र परिवारेन, सेन सुखी रकाड सेवा भाया, ईच मांगणी मांगू म तारे कन। हुई जकोण सेवा म परिपूर्ण अर्पण करताणी मारे भजनेन मात थांबताणी, हमारे विजय देवी की, सेवालाल महाराज की। आजो हरि दया भजन।